तू माँ हद कर रही सै, रोटी वे देवेंगे काम में। मेरी बात कान खोल के सुन ले बुढ़िया, जै तू म्हारे धोरे टीकड़े खाणा चाहवै है अर अपणा बुढ़ापा सुधारणा चाहवै है, तो उनके धोरे जाके अपणा हिस्सा मांग ले, ना अच्छी ना होगी। बात सुन ले, जब तक मेरी चैन उल्टी नहीं दे देगा, इतने तन्ने कुछ भी ना मिले। जी तो मेरा भी बेरा ना क्या क्या न करे सै, पर सारी जी की पूरी थोड़ी होवे सै। इसी निकम्मी अर बदकार औलाद जाम के घेर दी, जो एक घर नहीं चला सकती। अरे सुणै है के? बाहर लेकर, कड़े बड़ रही है? के सांग है तेरा यो रोज की रोज का? मेरे खातर तो तेरे धोरे 1 रुपया भी कोन्या। अर यो मूत पीण तै कड़े तै रुपया आवे सै? घणे भाषण तो देवे ना, न्यू कर, किमे पीसे ले रही है तो ल्या के दे मन्ने। मैं कड़े तै ल्याऊं पीसे? किल्ला तन्ने बेच्या, घर में बर्तन भांडे तन्ने बेच दिए, इब और के मन्ने भी बेचेगा? सुणे, किल्ला मेरा था और मैं बेचण आला। मैं इस घर का मालिक सूं, मैं जो चाहवै वो कर सकूं हूँ। चाहे तो या दारू छोड़ दे, ना मैं अपने पीहर जाके बैठ जाऊंगी, बता दी है तेरे तै। थारे घरां सै के जो उड़े जाके बैठ जाएगी? अरे थारा सारा कुणबा रोटी तो लंगर में जाके खा है। जै इसा ए बढ़िया ब्योंत होंदा तो क्यां नै थारै आणी थी मैं, किसे बढ़िया परिवार में ब्याह करवांदी, मेरी जिंदगी दूभर होणी थी, वा गई हो। तू घणी बातां तो मारे ना, जो कहे है ना, वो चुपचाप कर दे। जब कह दी, मेरे धोरे कोन्या रपिये। कोन्या माने, कोन्या माने, हाँ? तो मैं कड़े तै ल्याऊं, रपिये कोन्या मेरे धोरे। तेरे मार की कमी रह रही है, पैसा तो तेरा बाप भी दे देगा। हाय राम, बचा लो कोई। न्यू कर दो, पैसे कोन्या ना, या चैन काढ, चैन काढ। किसने कड़े ले जाएगा? टूम भी ना छोटे के। तू काढ रहे, तेरा दो एक और धरूं। सारा ढूंढ बेच के खा गया। काढ। कति बेशरम हो रहा है। ले पकड़। ले, परे मर तू। ये मेरा काम हो गया, ये भाड़ में जा। ये चैन मेरे कई महीने काट देगी। हे भगवान, कौन से कर्मां की सजा दे रहा है तू मन्ने? किसा आदमी पल्ले लगा दिया। के के सपने देखे थे मन्ने कि राणी की ज्यूं जिंदगी जीऊंगी, खूब मौज करूंगी, अच्छा खाऊंगी, अच्छा ओढ़ूंगी, अच्छा पहरूंगी। पर आड़े कड़े राणी की जिंदगी मिले थी, दासी तै भी बदतर जिंदगी होगी। स्याणी। हाँ। दवाई दे दी के बाबू तै? ना, इबे ना दी है। फिर दवाई देने का टाइम हो रहा है। हाँ, तो मैं काम के लाग रही हूँ, थम दे आओ, भीतर धरी है। के खाया था बाबू ने सवेरे? दलिया खाया था। सारा खा लिया था ना? हाँ, खा तो लिया था। और न्यू करियो। हाँ। दवाई ना ठंडे पाणी में ना दियो, ताज़ा पाणी भर रख्या है, मटके में है, वो ले जियो। ठीक सै, लिया जाऊंगा मैं फिर। ठीक सै। तमन्ना, बेटी, क्या हो गया तेरा? रो क्यों है? माँ, तेरा बेटा आया था दारू में टल्ली होके, न्यू बोला, "पीसे दे।" मखा, मैं कड़े तै देऊं? इसे बात पे मेरे मारी और मेरे गले की चैन भी ले गया। अच्छा, तन्ने सिर क्यों ना फोड़्या उसका? इस कमीने ने तो हमें कति दुखी कर लिए, ना तो किमे कमांदा और सब किमे बेच के खा गया। न्यू बताओ माँ, न्यू क्यूकर काम चलेगा? आज तो वो गले की चैन लेके गया है, काल मन्ने बेच के खा जाएगा। के करां बेटी इसका? इसने ना तो किसे का डर और ना कोई कहणिया। एकला माणस हो गया अपने घर में, ना किसे माणस की दाब इसके ऊपर। खुला सांड हो गया, अपने हाथ में भी तो कोनी किमे। कदे खुद ठोकर लागेगी, जिब अकल आओगी इसने। मेरी तो जिंदगी नरक कर राखी इसने। मैं कड़े जाऊं, किसके आगे अपना दुखड़ा रोऊं? बस बेटी, रोवै ना। न्यू कर, अपनी और टूम ल्हको के धर दे, इसका हाथ ना लागण दिए किमे, नहीं तो फेर ले जाएगा किमे न किमे। हाँ माँ, न्यू ही करूँगी, ताला लगाऊंगी सब क्यांए के, जब ही काबू में आओगा यो। बाबू। के ज्ञान सै बे? बेटा, आराम सै पहले तै। कोई ना बाबू, आराम तो होंदा होंदा हो जाएगा। ठीक। दवाई लेता रह टेम पे, अर परहेज राख, आराम आप हो जाएगा। ठीक सै भाई, लिया है दवाई? हाँ, लिया है दवाई, ले। और भाई, खेती बाड़ी ठीक खड़ी है अपनी? हाँ बाबू, खेती बाड़ी तो बढ़िया खड़ी है, बस इब टेम पर राम बरस जावे, अच्छी फसल उतरेगी। मैं एक बात सोच रहा था। के बाबू? मेरा यो शरीर इब रोग का घर हो लिया है, के बेरा राम कद ठा ले। नू ना बोलै बाबू, म्हारे धोरै तेरे बिना के सै? एक दिन तो सबनै जाणा सै, सदा आड़ै किसे ना रहणा। उस तै पहला मैं नू चाहूँ सूं, ये किल्ले तेरे नाम करा द्यूँ। कोई ना बाबू, ये तो होंदे रहेंगे, तू पहले अच्छे तरियां ठीक हो जा। एक ना एक दिन तो तेरा होणा ही है सब कुछ। मेरे जीते जागते हो जा तो ठीक रह, पाछे सौ बात होवै है। कोई ना बाबू, बाद में करवा लेंगे, तू एक बार अच्छी ढाल ठीक हो जा। न्यू कर, अपनी बुआ नै बुला दे, उस तै बूझ लेंगे अक वा क्यूकर के करेगी। बाबू, तू घणी टेंशन ना लेवै, नू है इब्बे तहसील के कई चक्कर लागेंगे कागज तैयार करवाणे में, अर तू ठीक हो जा, फिर करवा लेंगे नाम। बेटा, चिंता तो मन्नै तेरी बुआ की हो रही सै। वो के वे दोनों बेटा बहू, दोनों खाऊ पीऊ सै, उनका तो पेट भर ज्या, औरां तै उननै कोई मतलब कोन्या। ठीक सै बाबू, मेरी बुआ जुकर कहेगी ना, नू ही कर लेंगे। दो किल्ले सैं अपणे धोरै, अर एक वा तेरी बुआ ले जाएगी, तो तेरे धोरै के बचेगा? बाबू, जो जावेगा वो तो जावेगा, अर जो गवर्नमेंट नै रूल बणा राखे हैं, उस्से हिसाब तै होवेगा। इसमें आपां के कर सकां हां? वो कृष्ण अपणा हिस्सा तो बेचे हांडै सै, जै तेरी बुआ तै हिस्सा दे दिया, तो उसके किल्ले नै भी डगा देगा वो। बाबू, यो सब तो मेरी बुआ नै देखणा चाहिए। अर नू है, मेरी बुआ का जो नाम आओगा, वो तो आपां नै देणा ही पड़ेगा इब। बेटा, हिस्सा देणा मन्नै कोई दिक्कत कोन्या, पर जो उस तै हिस्सा दे दिया, तो वा जमीन बिक जाएगी अर तेरे धोरै रहेगी, कम तै कम तेरे धोरै जमीन तो कम ना रहेगी। वो तो देखो बाबू, इब बुआ के करै है, तू घणी टेंशन ना लिया कर, दवाई ले ले, फिर आराम कर लिए 1 घंटा। ठीक सै बेटा। ले, अन दवाइयां धर दे संभाल के। ठीक सै। कै दिन की दवाई रह रही है? 2 दिन की बच गई। 2 दिन की? याद करके लियाइयो डॉक्टर धोरै, कदे भूल जाओ। अरे ना, याद सै मेरे, कोन्या भूलूं। सुण, पहले नू बता, कित जा है तू? मैं तो किमे काम जाऊँ हूँ नीचे। काम तो पाछे जाइए, मन्नै तेरी गेल्या बात करणी है। चलो तो भीतर बैठ के करांगे। चल तो फिर। बताओ। बैठ तो जा पहले आराम तै। बात बताओ। बाबू नू कह है, भाई जमीन मेरे नाम सै, इसनै तेरे तरवा ले। बाबू कै नू डर हो रहा है, राम बेरा ना उसनै कद ठा ले। इब्बे इसा कुछ ना करणा, बाबू तो ऊँ जी ठा रहा है, ठीक हो जाएगा बाबू। और ऊँ भी, मन्नै तो टीबी के मरीज घणे ठीक होते देखे हैं। हाँ, मन्नै भी नू ही लाग्गै बाबू ठीक हो जाएगा, पर बाबू इस दुनिया तै जाण तै पहले अपणे सारे फर्ज निभाणा चाहवै है। तो कोई ना, के दिक्कत सै? बाबू के ठीक होया पाछे यो काम भी करवा लियो। काम तो करवा लेंगे, पर बुआ की जरूरत पड़ेगी इसमें। मेरे भाण तो सै नहीं, तो बुआ का हिस्सा आवै इसमें। हाँ, हिस्सा तो सै, पर वे चाहवै तो हिस्सा लेण की टाल भी कर सकै सै। हाँ, कर तो सकै हैं, पर तू जाणै है नी कृष्ण नै अर उसकी बहू नै, किसे हैं वे। वे दोनों खाणा खाण जाणै हैं, कमाणा तो जाणै ही कोनी। या बात तो ठीक सै। 4-5 साल पहले ना, मेरे बाबू नै मेरे भाइयां के नाम जमीन करवाई थी, तो मेरी बुआ तो हिस्सा लेण तै मना करगी। बेरा है के बोली? नू बोली, "तीन तो तेरे भाई हैं, ठीक सै, और तीन ए किल्ले हैं, जब मैं ले लूँगी तो ये बालक के खावेंगे?" तो म्हारी वाली बुआ तो इसी कोनी, तन्नै दाम बेरा किसी है, मुँह का दिमाग का बेरा ना के चाली जा है। तन्नै ब्याह में ना देखी वा, दो सूटां पै किसी नींद डिगा दी थी। या तो सही कहो, फिर इब थम के चाहो हो? देख, बाबू तो नू चाहवै है, बुआ अपणा हिस्सा ना लेवै, क्यों अपणी जमीन सै थोड़ी। हाँ। बाबू नै नू डर हो रहा है, बुआ कदे अपणा हिस्सा ना मांग ले, अर कृष्ण उसनै डिगा ना दे। हाँ, बाबू का डर भी साचा है, जब उसनै अपणा ही किल्ला ना छोड़ा, तो इसनै के छोड़ेगा? हाँ, वा ए तो बात सै, बुआ नै क्यूकर मनावां? हाँ, अपणा कहे तै बुआ बिल्कुल भी ना मानै, बाबू कहे तै बेशक मान जाओ, अपणा कहे तै तो भोरा भी ना मानै। फिर ठीक सै तो, बाबू नै ठीक हो जाण दे, पहले क्यों टेंशन ली, फिर जमीन आला काम पाछे ही करांगे। हाँ, यो भी ठीक सै, पहले चिंता करा सब किमे खोया, बाद में होगा जो देखा जाएगा। ठीक सै फिर। अरे कमीणे, तन्नै वा बहू की चैन क्यों बेची है? के हो गया माँ, बेच दी तो और बणवा दूंगा। मन्नै जरूरत थी जब बेच दी। अरे अपनी लुगाई की टूम बदकार और निकम्मा आदमी बेच्या करे, अच्छी बात ना है तेरी ये। अपना घर बेच बेच के लोगां के घर भरे हैं तन्नै। माँ, तू सवेरे सवेरे राम के नाम क्यों ना ले लेती? क्यों फालतू फंडा के चक्करां में पड़ रही है? तन्नै टेम पर दो रोटी मिल जाए है ना, वे बहुत सै तेरी खातर। मैं के खाऊं सूं, के पीऊं सूं, कड़ै बैठूं हूँ, कड़ै उठूं हूँ, उस बात की चिंता तू ना करे। अरे तेरा कुकर सा बुरा होगा, कद सुधरेगा तू? सब किमे बेच के खा गया। देख लिया मन्नै, यो तेरा बैल है ना, मेरा बुढ़ापा सुख तै ना कटण दे। माँ, तू जाके चाय पी ले बस, मैं इतनी ही सुण्या करूँ। सवेरे सवेरे दिमाग खराब ना करे मेरा, जब मेरा दिमाग खराब हो गया ना, तो बेरा कोनी के तै के हो जाएगा। अरे तेरे गेले तो माथा मारणा ए बेकार सै। जा तू। बाबू, चा। ए बेटा, मीठा थोड़ा कम गेरा कर। बाबू, घूंट भर के देखो, मीठा कम ए गेर राख्या है। आज तो ठीक सै मीठा। दूध में पत्ती गेर राखी है बाबू। ठीक सै बेटे। दलिया कद सिखाओगे, कद बनाऊं? बेटा, 1 घंटे को बना दिए, फिर दवाई भी लेनी है। ठीक सै बाबू, रुक्का मार लिए किमे और भी काम हो तो। ठीक सै, बता दूंगा। अरे चा ल्या दे। आज तन्नै चा ना मिले। क्यों? क्यों ना मिले? तू घर में बड़ लेण दिया, या ही बहुत बड़ी बात सै। इब तन्नै चा भी चाहिए। तो क्या हो गया, यो घर मेरा ना सै के? बात सुन ले, जब तक मेरी चैन उल्टी नहीं दे देगा, इतने तन्नै कुछ भी ना मिले। तू भी एक बात के पाछे लाग ले है। वा चैन बेच के मैं ठेके आले के पैसे दे के आया हूँ। तू नू कर, कल्ला ए आड़ै अपनी इसी तिसी करवा, मैं तो चाली अपने पीहर। पागल ना बण्या करे, कड़ै जाएगी तू? अरे लोग लुगाई में आपसी तकरार तो होए जाया करे, इसका मतलब यो थोड़े सै तू पीहर जाके बैठ जाएगी। और के करूँ मैं? तन्नै मेरे धोरै और चारा छोड़्या तो कोन्या। सुन, तन्नै चैन वापस चाहिए ना? हाँ, चैन चाहिए मन्नै मेरी। देख, वा चैन तो मैं बेच आया अर ठेके आले के पैसे दे के आया हूँ। इब मेरे धोरै 8000 रुपये बच रहे हैं, ये धर ले तू। पर ये तो कम सै, इनमें चैन तो ना बणे। अरे चैन मैं बनवा दूंगा, और किमे चाहिएगा वो भी ले दूंगा। बस तू मन्नै थोड़े दिन का टेम दे। ठीक सै, जा दिया तन्नै टेम, 3 महीने का टेम देऊँ सूं। मेरे गले में उसा की उसी चैन होनी चाहिए। ठीक सै, उसे की उसी चैन आ जाएगी, बस तू पीहर का नाम ना लिए। ठीक सै, ना लेऊँ। ए, चा ल्या दे, ले ये। ले आऊँ सूं। बाबू, ठीक होण दे, तू क्यों काम के लाग जा है? थोड़े दिन आराम कर ले। अरे बेटा, यो तो कोई बड्डा काम तो सै ना, अर काम करता रहूंगा तो हाथ पाथ चालते रहेंगे। काल टाइम काढ़ के खेतां कानी भी हांड के आऊंगा, कई दिन हो लिए। ना बाबू, तू थोड़े दिन और आराम कर ले, फिर तू चाहे रोज खेत में जाइए, तन्नै कोई ना रोके। बेटा, अपनी या भैंस कै महीने की आगे की हो रही है, कद सी ब्यावैगी या? बाबू, 4 महीने की आगे की, इब तो घणा ही टेम सै ब्याण नै। डांगरां नै टाइम पे खल खाल गेरता रहिए, जब जाके दूध तारेंगे, ना तो आज के टाइम पे दूध पे सूख जा है ये। बाबू, सब किमे गेरूं मैं इनके आगे, तू किसे चीज की चिंता ना करया करे इब। बेटा, के करूं, छोटा सा काम लाग गया था मैं। जब तेरा दादा मरया, मैं 13 साल का था। उस पाछे ये घर की सारी जिम्मेवारी मेरे सिर के ऊपर पड़ गई, तो आदत सी बन रही है, जिम्मेदारी तै पैंडा छूटता ही कोन्या। चल बाबू, इब तू घरां चाल, या दे दे दंताली मन्नै, धर दे इसनै। तू क्या मानना सै? चल, आराम कर लिया कर। बेटी, सब्जी के बनाई है आज? क्यां की ना बनाई, चटनी बनाई सै मन्नै तो। बेटी, मेरा तो सब्जी नै जी करे था आज। जी तो मेरा भी बेरा ना क्यां क्यां नै करे सै, पर सारी जी की पूरी थोड़ी होवे सै। इसी निकम्मी बदकार औलाद जाम के गेर दी, जो एक घर नहीं चला सकती। बेटी, इसमें मेरा के कसूर है? मेरी औलाद निकम्मी है तो। मन्नै तो आज तक कदे गलत ना सिखाया उसतै किमे, और ना कदे उसकी मेर ली। फिर मेरी के गलती है इसमें? तेरे ही संस्कारां में कोई कमी रही होगी बुढ़िया, जब वो दिन देखना पड़ रहा है मन्नै। देख ले, इस कमीण की वजह तै आज मन्नै के के सुणना पड़ रहा है। जिंदगी जांदगी तो मेरी भी कुछ ना, इसतै आच्छा तो मौत आ जाए तो बढ़िया रहा। इस फोन में लागे रहियो, मेरी बात सुणो पहले। बोल। मेरे धोरै चूड़ी ना रह रही सै, पीसे दे दो किमे। अरे मेरे धोरै कोनी पीसे, कड़ै तै दे द्यूं? लुगाई तो मैं थारी, रपिये कौण देवेगा? तू न्यू कर, माँ धोरै ले ले, इतने पीसे तो माँ धोरै पाए जाएंगे। अर जै माँ धोरै नहीं पाए तो? तो चूड़ियां की टाल करिए। ना ना, मैं किसे चीज की टाल ना करूं। मन्नै जो चीज चाहिए ना, वा चाहिए। बता दी है तेरे तै। माँ धोरै पिलसण के पैसे बच रहे होंगे, कड़ै खर्च करे होंगे उसने। देख, जो ल्याके देवेगा, तू ल्याके देवेगा मेरे तै। मैं लोगां आगे जा जा कै हाथ ना फैलाऊं। ब्याह तै पहले के के सपने देखे थे मन्नै, तन्नै एक भी सपना पूरा ना करया मेरा। खूब ऐशो आराम की जिंदगी जीणा चाहवै थी मैं, पर तन्नै तो जिंदे जी नरक के दर्शन करवा दिए मेरे तै। तो मैं के करूं? मैं कित तै तेरे सपने पूरे करूंगा? मेरे धोरै किमे सै तो कोनी। सारा सौदा बेच खाया तन्नै, नू बेचे गया तो के बचे था? कुछ ना बचे। मूत का नशा ले बैठा तन्नै। तू कमा के क्यूं ना ल्याता? या सारी दुनिया सबेरे लागे है कमाण के अर रात तक लागी रहे, तो तू क्यूं ना कमा सकता? उस्से दुनिया का तो होगा, तेरे के हो रहा है फिर? देख भागवान, भड़क आली बात तो करे ना, ना तन्नै बेरा ए है, मेरा तावळा दिमाग आउट हो ले है। जब दिमाग खराब नहीं करवाणा चाहता तो ल्या के दे पीसे। तू रुक 1 मिनट, आऊं मैं माँ धोरै लेके। मांग ही सके है बस, कमा कोनी सकता। के करा भागवान? कुछ ना, सूट ल्याई थी, इसनै देखूं हूँ। तन्नै भी नए नए सूटां का चाव रहे सै। और लुगाइयां नै काम ही के सूटां के अलावा? तो के करेगी इतना सूटां को? पहले ही वा संदूक भरी पड़ी है। अच्छा, के करया करे सूटां का? रोशनी बुआ भी तो सै, जब वा उस ताईं भी तो चाहिए, उस ताईं भी तो सूट देणे पड़े हैं। और सूटां की के कद जरूरत पड़ जाए, कोई ब्याह बाणा हो, छोरी छापरी आ जाए, कोई बार त्योहार हो, सब तै पहला सूट ही चाहिए। चल ठीक सै, तो मान ली तेरी बात। इब न्यू कर, रोटी घाल ल्या, मन्नै भूख लाग रही है। ठीक सै, बैठो, मैं ल्याऊँ हूँ। माँ, किमे पीसे ले रही है के? क्यों, फेर पीण की आग लग गई? ए माँ ना, वा तमन्ना मांगे है, उस ताईं देणे हैं। मेरे धोरै कोनी। दे दे ना माँ, होंगे तेरे धोरै तो। क्यों, मेरे धोरै धर के गया था जो पीसे पावेंगे? पिलसण के आवें हैं माँ तेरे धोरै तो। काम करया कर, तेरे धोरै भी आवेंगे। माँ, पीसे देवे तो बता ना, क्यों स्वाद ले रही है मेरे? मेरी बात सुन ले, मैं तेरे के स्वाद लेऊं थी बेटा? मेरे तो स्वादां में उसे दिन रेता पड़ गया था, जिस दिन तेरे वर्गा कपूत मेरा पैदा हो गया था। माँ, इन बातां तो छोड़ दे, अर तू पीसे ही बता। मन्नै एक बात बता। हाँ। तन्नै आज सब्जी खाई है? हाँ, खाई है। तो फिर उसके पीसे तन्नै दिए हैं तेरी बहू नै? ना बेरा मन्नै तो। फिर मेरी पिलसण में सब्जी आवे, घर का राशन आवे, सिलेंडर भरया जा सै। इसे मन्नै लाख रुपये तो मिलते कोनी पिलसण के, 3000 रुपल्ली मिले है, उसमें तेरा घर का खर्चा चला दूँ, और के मन्नै खाओगा? इसका मतलब तेरे धोरै पीसे कोन्या? ना। ठीक सै। अरे माँ धोरै तो कोनी मिले पीसे। तो मैं के करूं? तो मैं भी के कर सकूं हूँ? पीसे तो तू ही ल्यावेगा, चाहे कड़ै तै ल्या। एक काम करूँ हूँ, माँ नै मेरे मामा के भेज दूँ हूँ, उड़ै तै अच्छी बूणी करके ल्याए रै माँ। हाँ, या बात तो सही कहो हो। माँ सूट भी सुथरे सुथरे ल्याया करे। वा जनक की बहू है ना, माँ तै महंगे और बढ़िया आले सूट दिया करे। ठीक सै, तो फिर तड़कै सवेरे माँ नै मेरे मामा के भेज दूँ हूँ। ठीक सै। सही है। बाबू, आज शहर गया था, आते टाइम दो बोरी बिंदोला की और दो खल की ले आया। यो काम तो ठीक करया तन्नै। लो, चाय ले लो। ले बाबू। बेटा, मैं नू कहूँ था, अपनी बुआ तै बात कर ले, यो जमीन का मसला शुरू कर दे, हाँ, ना तो फिर घणा ही टाइम लग जाएगा। ठीक सै बाबू, करूँगा मैं कृष्ण तै बात। बुला लो बुआ नै, मिले फेटे भी घणे ही दिन हो गए। ले, मैं फोन नै कर लूँ। घंटी तो गई बाबू, पर ठाया ना किशन ने फोन। कोई ना, पाछे फेर कर लिए। ठीक सै बाबू, जा तू क्यों खड़ी है, कर ले काम घर का। माँ। हाँ। तन्ने मेरे मामा के जाए कई दिन हो गए थे, जब जी करता हो तो जा आ। हाँ माँ, लिया बेरा, सब ठीक ठाक सैं के ना? हाँ, गए तो साल तै ऊपर हो गया, जै तम कहो हो तो जा आऊंगी। हाँ माँ, उनने भी अच्छा लागेगा अर आपने भी बाहर जाया कई दिन हो गया। ठीक सै तो बेटी, तड़के ही चली जाऊंगी मैं। काल क्यों माँ, इब्बे कौन सी वार थोड़े होई सै, इब्बे तो दिन शुरू होया सै। और माँ, आज वो भी गर्मी कम सै और मौसम भी बढ़िया सै। हाँ और के, काल नै के बेरा गर्मी घणी हो जा, फिर दुखी होगी बिना काम में। ठीक सै बेटा, आज चली जाऊंगी। बेटी न्यू कर, मेरी दो रोटी घाल दे, खा के चली जाऊंगी। जा घाल दे माँ की रोटी। ठीक है माँ, ताती ताती बनाऊं सूं, खा के चले जाइयो। अरे ल्या, मन्ने और डोली ल्या दे, मैं लासी ले आऊँ हूँ, लासी भी पी लेगी माँ। ठीक सै, आ जाओ। आज ये दोनों मेहरबान क्यूकर हो रहे सैं, पर भाई का गल है तो जा आऊं सूं। जनक रे। बुआ, तू? सब ठीक ठाक सै ना? हाँ, सब ठीक सै भाई। फिर न्यू चाणचक क्यूकर? अर हम तो आज सवेरे याद कर रहे थे तन्ने। अर मन्ने तो कृष्ण धोरे भी फोन करया था, पर उसने फोन ना ठाया मेरा। अरे बेटा, मेरा जी करया तो मैं फेटण नै आगी। अरे फोन फान कृष्ण इसे ठाया करे, तन्ने बेरा ए सै। मेरे तै ना बताई उसने फोन की। यो तो ठीक करया बुआ, पर फोन फान भी ना करया, ना कृष्ण ने, ना मेरी भाभी ने। अरे तन्ने बेरा है जिसे सै वे, बाकी उन्हें ने कहा सै अक जा फेट आ मेरे मामा तै। इब तो ठीक होगा तेरा बाबू? हाँ बुआ, ठीक सै इब तो, बाकी दवाई चाल रही ही। चल बैठ भीतर ने, मैं बोलूँ दिव्या ने, चाह बनवाऊंगा। दिव्या। हाँ। बुआ आ रही है, चाह बना के ल्या। बुआ जी, नमस्ते। नमस्ते भाई, बड़ सुहागण हो, थारी जोड़ी बनाए रखे, थारी कमाई में बरकत हो। राम बेटा दे जीना जाए। ठीक सो? हाँ। बैठ जाओ, मैं चाय बना के लाऊं। हाँ, बढ़िया ही बना ले चाह। और किमे खाण का भी लिए, किमे बिस्कुट नमकीन धरी हो तो। ठीक सै। हाँ रे, तेरा बाबू ना दिखदा? बाबू तो बुआ शाम ने घूमण जाया करे, डॉक्टर ने बता रखा है घूमणा। अच्छा, फिर इब तो आराम होगा, के कहवै है डॉक्टर? बुआ ठीक सै इब्बे तो, 15 दिन दवाई और चलेंगी, उसके बाद टेस्ट होगा, जब बेरा पाटेगा पूरा तो। अरे बेटा, दवाई खा के ठीक हो जाए तो भी बढ़िया ही है, घर में बड्डे माणस का होणा जरूरी हो सै। हाँ बुआ, मेरा बाबू का तो अपना भगवान वर्गा सहारा सै। सही कहे भाई, होया बुआ जी, चाय ले लो। और सुनाओ बुआ जी, घरां सब ठीक सै? हाँ बेटी, ठीक ठाक सै। वो दारू तो पीवै है कृष्ण, अर फिर दारू पिए पाछे कलेश माचना ही माचना। यो भी बुआ तेरा जीना बड़ा कलेश है। बुढ़ापे में सुख ना होया बहू बेट्या का तन्ने। ना बेटा, सुख का तो नाम निशान कोनी, दुख बेशक हो जा और। कोई ना बुआ, तू तावली तावली आती रहा कर मिलण फेटण खातर। ए बेटी, तावला तावला कड़ै आया जा सै, वो घर भी संभालना सै। मेरे बिना तो उस घर नै उजाड़ बना देंगे वे। एक नै तो दारू पीण तै फुर्सत नहीं, और उस बहू नै खाण उड़ाण तै फुर्सत नहीं। ठीक सै बुआ, तू बतला दिव्या गैल, मैं इतने धार काढ ल्याऊँ भैंस्यां की। ठीक सै बेटा, काढ ल्या। खा लो बुआ जी, ये तो खाया ही ना थमने। ए बेटी, बालक बुलक खाया करे, मैं कड़ै खाऊं सूं, मन्नै ना आदत है खाणे की। तू खा ले। ना, ठीक सै, कोई ना। घरां गए कितने एक दिन हो गए? मन्ने तो कम से कम 3 महीने हो गए। थारे घर के ठीक सै ना? सारे ठीक सै। बेरा लेंदी रहा कर, जाए तो के जाओ सै, एक एक लुगाइयां का के लिकड़ना होता। या तो सही ना, फोन पे बात हो जा घणी, के पीहर का लिहाज सा राखणा इतना। ठीक सै बेटी, फोन पे बात हो जा, राजी खुशी का बेरा पटे जा सै। मेरे गेले भी वो धक्का कर लिया कि जाया माँ। ना, बढ़िया है बुआ, आवती रहा कर, म्हारा भी जी लागा रहे। कोनी, बस हाँ, मैं चक्कर चढ़ जा सै। जनक रै, बेटा, एक गिलास पाणी लेके आइए। राम राम भाई, ले पाणी पी। हाय, तू को डाणा आई है? तन्नै बेरा भी ना दिया। बस भाई, 1 घंटा ही होया है, अर बेरा के देणा था अपणा घर में, ठाया झोला अर आगी। के मैं चाह पाणी पी लिया? हाँ भाई, पी लिया चाह पाणी। तू मेरी छोड़, अपणी बता, ठीक सै नहीं भी? हे, मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ना है? सुथरा खा पी लिया कर भाई, तावळा आराम लागेगा। ए, खाण पीण का के तोड़ा सै मन्नै, जनक अर उसकी बहू मेरी बहुत घणी सेवा करे है। बढ़िया है, अच्छे बहू बेटे मिल रहे हैं तन्नै तो। ए, मैं तो कई दिन पहला तन्नै भी याद कर रहा था, अर तू भी चांदे आ गई। क्यों, ऐसा क्या हो गया भाई? बेबे, मन्नै या जमीन जनक के नाम करवाणी सै, अर मैं न्यू चाहूँ था, तू भी अपणे हिस्से की जमीन जनक के नाम करवा दे। ठीक सै भाई, फिर मैं क्या करूँगी हिस्से का? जो तम चाहो हो, वा बढ़िया ही होगी। तन्नै तो मेरी सारी चिंता दूर कर दी। मैं तो न्यू टेंशन में हो रहा था, कदे तू नाट ना जा। अरे भाई, मन्नै के करणा है जमीन का? इसे तो अपणे 20 किल्ले कोनी, जो सारे में बंडदे फिरेंगे। ठीक सै, तो कल मैं अर जनक कोर्ट में हो आवांगे, अर एक दिन तेरी जरूरत भी पड़ेगी, तन्नै भी आणा पड़ेगा कोर्ट में। कोई बात ना भाई, मैं के दूर सूं, जब मेरी जरूरत पड़े मन्नै बता दिए, आ जाऊंगी मैं। ठीक सै बेबे। हाँ, वा बुढ़िया कद आओगी? पीसे बिना काम ना चाल रहा। 2 दिन हो गए गई नै, आज करूँगा जनक धोरै फोन। हाँ, कर ल्यो। अर जो आज सूट ले आओगी ना, वे तो मैं राख लूंगी, अर रुपये थम ले लियो। उन मां से मन्नै 300-400 रुपये दे दियो। इब बेरा ना वा कितने ले आओगी। मैं बताऊं थमने, 1000 तै ऊपर ले आओगी। जनक अर कम रुपये ना दे मां तै। ठीक सै, वा तो आओगी जब देखांगे के ले आओगी अर के ना। इब मैं एक जरूरी काम जाके आऊँ हूँ, काम मिला है किते 2-3 दिन का, उसके बारे में बात कर आऊँ हूँ। हाँ, थम भी पकड़ ल्यो काम, रुपया बिना काम ना चालै इब। ठीक सै, तो जाऊँ इब मैं। जाओ। देख माँ आगी। आगी माँ, झोला तो ठाडा भर के ल्या री है। ए बेटी, पाणी प्या दे, करड़ी तिस लाग री सै। ए माँ, पाणी तो पाछे पिए, पहले नू देखण दे के के माल ल्या री सै। बेटी, पाणी तो प्या दे, यो माल तो थारे धोरै रहवेगा। पैसे कितने ल्या री है माँ, दिखा मन्नै, दिखा, दिखा। ए, थमनै माल की पड़ रही सै माँ, चाहे बेशक तो तिसाई मरे जाओ। 1500 रुपये ल्या री है माँ। अरे किमे तो छोड़ दिए बटुआ में, मन्नै भी जरूरत पड़े सै। माँ, 10 दिन पाछे तेरी पिलसण आवै ना गी। सूट तो बढ़िया दे रखे हैं जनक की बहू नै। इस हिसाब तै तो माँ नै महीना में एक बार मामा कै खंदा ही दिया करांगा। आए बहू, अरे कमीण, तमनै इसे मारे भेजी थी के मैं, अक जो कुछ भी ल्याऊं, उन्नै तम दबोच ल्यो? तो बुढ़िया तू छाती पर धर के ले जाएगी के? म्हारा हिस्सा सब किमी। ठीक सै, मन्नै उनकी जमीन का हिस्सा ना मांग्या, ना तम उसनै भी बेच खाओ। जमीन का हिस्सा मतलब है? हाँ, तेरे मामा के 2 किल्ले सै अर वो जनक का नाम करवावै सै। मन्नै तो कह दी, मेरा आला हिस्सा भी जनक का नाम करवा दिए, मैं के करूंगी? तू पागल सै के माँ? तू अपणा हिस्सा ले, अपणै ऊं भी जमीन ना रह रही, किमे तो काम आवैगी। ना, थारे लक्षण ठीक ना है। तू अपणा किल्ला बेच के नै पी गया दारू का बळ, उसनै के छोड़ेगा? तू माँ हद कर रही सै, रोटी वे देवेंगे कम? मेरी बात कान खोल के सुण ले बुढ़िया, जै तू म्हारे धोरै टीकड़े खाणा चाहवै है अर अपणा बुढ़ापा सुधारणा चाहवै है, तो उनके धोरै जाके अपणा हिस्सा मांग ले, ना अच्छी ना होगी। हाँ माँ, ठीक कहवै है तमन्ना, तेरा जो हिस्सा है ना, वो तू अपणा नाम करवा। फेर उसनै चाहे हम बेचां, चाहे ठेके पर ठावां, वा म्हारी मर्जी। समझ गई बुढ़िया? इब ये जमीन खातर तन्नै लेण आवेंगे, तो तुरंत अपणा हिस्सा मांग लिए, नहीं तो तेरा किस्सा ही खत्म कर देंगे। ठीक सै भाई, जो तुम कहोगे, मैं न्यू कर दूंगी। मेरा भाई तो मेरे हिस्से नै ऊं भी ना नाटै था, वो तो मन्नै ही मना कर दिया। तम मन्नै रोटी देण की कीमत लेओगे। कोई ना, यो बुढ़ापा थारे में भी आणा है। बस माँ, तेरे समझ में आगी ना तन्नै क्या करणा है, बस। जनक। हाँ बाबू। उरे नै आ बेटा। हाँ। अरे अपनी बुआ के जावै था तू, काल नै तहसील में नहीं जाणा है? जाण लाग रहा बाबू, इबे बुआ के जाऊँ हूँ मैं। ठीक सै, ध्यान तै जाइए बेटा। ठीक सै बाबू। होगी तैयारी? हाँ। लो, ये पीसे ले जाओ और बढ़िया फल फ्रूट लेके जाइए बुआ जी के। ठीक सै, लिया जाऊंगा मैं। पीसे तो थे मेरे कने, पर कोई ना, चाह जाएंगे और भी। कोई ना, रख लो। ठीक सै। प्रधान जी। ठीक है। बुआ, राम राम। अरे राम राम भाई जनक, ठीक सै? हाँ बुआ, ले आयो लिफाफा। ले भाई। जनक, आ गया तू, ठीक सै? हाँ भाभी, हम तो ठीक सां, थम थारी बताओ, भाई कड़े जा रहा है? बेरा ना, वे तो बाहर नै जा रहे हैं। ले माँ, यो मेरे तै दे दे। और भाई जनक, तेरा बाबू ठीक सै? हाँ बुआ, बाबू भी ठीक सै। मैं तो तन्नै लेण आया था, कल तहसील में जाणा है ना, तो हो ले फटाफट तैयार, चालां टेम सिर। अरे मैं तो तैयार ही हूँ। ठीक सै तो बुआ फिर। अरे जनक। भाई राम। दिन में देख्या भाई। हाँ भाई, थम तो आते ना, तो मन्नै सोची ले भाई भाभी तै मिल आऊँ। भाई न्यू तो ना आया तू, अपणे मतलब खातर आया है, म्हारे तै थोड़े मिलण आया है तू। अरे ना भाई, इसी कोई बात कोनी, मैं ऊँ ना आता के, मैं तो बुआ नै लेण आया हूँ आज, थम बुआ नै फटाफट तैयार कर द्यो। ठीक सै, ले जा भाई, हम के नाटां हां। जा माँ, हो ले तैयार। तैयार ए सूं भाई, भाड़े के पीसे ले ल्यूँ अर तमन्ना नै बता आऊँ। ठीक सै बुआ, तावळे करिए। बैठ जा भाई। और मामा के ढंग है भाई? ठीक सै भाई, चाल रही है गोली दवाई इब्बे तो, पर इतना बीमार हो लिया भाई तू, फेटण तो ना आया तेरे मामा तै? बस टेम में ना लाग गया यार। ये तो पाछै खा लिए, मन्नै किराया दे दे, वार हो सै। ठीक सै, किराया तो मैं दे दूंगी। ये ले 200 रुपया, और जो बात कही सै ना, उसका ध्यान राखिए, ना तो इस घर में तेरे खातर कोई जगह ना सै। ठीक सै, समझ गई मैं। बता बेबे, क्यूकर के करेगी? तन्नै तो नहीं चाहिए कुछ? भाई, जो मेरा हिस्सा बणा है ना, वो मन्नै चाहिए है। पर बुआ, तू तो हाय, इब के हो गया? पहलां तो नाटै थी तू। भाई, मेरे हिस्से में जितनी जमीन आवै है ना, वो मन्नै दे द्यो, मन्नै और कुछ ना चाहिए बस। हाय बुआ, तू खुद सोच, पहले तो तू नाटै थी अर इतनी जमीन सै कड़ै जिसमें तै हिस्सा कर दें। कोई बात ना बेबे, दे देंगे तन्नै तेरा हिस्सा। इब तो खुश है ना तू? हाँ भाई। माँ, ले आई तू अपणा हिस्सा? हाँ, ले आई। इब तो खुश हो ना थम दोनों जणे? हाँ, हम तो खुश सां, जो हमनै चाहिए था वो हमनै मिल गया। कागजात कड़ै हैं? कागज जनक ले गया होगा 2 दिन पाछे। आज तो बुढ़िया नै बढ़िया काम कर दिया। हाँ, न्यू कर, इस बात पर माँ नै बढ़िया चूरमा बणा के खुआ आज। ठीक सै। बुआ, राम राम। राम राम भाई, राम राम। आ गए? आ गए सही। आ गए। कागज अपने कब्जे में कर लिए। कर ल्यूंगा। राम राम मामा। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सां मामा। थम बताओ, ठीक सो? हम भी ठीक सां भाणजे। चलो, बढ़िया है। ठीक सै, चाय पाणी बणा दे ना खातर। बनाऊं सूं माँ। चाह तो पाछे पिवांगे बुआ, पहले जिस काम खातर आए ना, वो काम तो कर ल्यां। हाँ देवर, यो काम तो सब तै जरूरी सै। फिर कागज तो ल्याए होगे थम किल्लां के? हाँ भाभी। ले दे फिर। जनक, पढ़ के सुणा दे इन्नै पहले। किशन भाई, बुआ के जमीन तो नाम होगी है, पर बुआ नै वसीयत नू बनवाई है, वा सुण ले ध्यान तै थम। या जमीन बुआ के नाम रहेगी जब तक बुआ जिंदा सै, अर मरया पाछे या जमीन फेर मेरे नाम हो जाएगी। बुआ नै नू लिखवाया है। हाँ? यो के? यो तो धोखा सै म्हारी गैल। माँ के हिस्से पे तो माँ का ही हक सै। रोशनी नै म्हारे तै पहला सब के बता दिया था अक क्यूकर यो हिस्सा लेण खातर तम उसके ऊपर दबाव बना रहे थे। जब जाके हमने वसीयत तैयार करवाई सै। फेर इब हम के करां, हम कड़ै जावां? म्हारे भी तो घर सै, म्हारे के खर्चे कोनी? आए, तम के सोचो थारे दिमाग सै? जनक थारे तै दो चंदे फालतू लिकड़या। माँ, न्यू ना कर, हमनै माफ कर दे। आज लग हमनै जो भी तेरी गैल करया, सरासर गलत करया है। हमनै माफ कर दे। अर आज पाछै मैं दारू पीणी भी छोड़ द्यूंगा अर कोई काम धंधा भी ढूंढ ल्यूंगा। हाँ माँ, हमनै न्यू गैर ना करै। हम तेरे आगे कूणियां तक के हाथ जोड़ां हां, हमनै माफ कर दे माँ। तमनै भी गैर कर ए दी थी मैं, तम मन्नै मोहरा बणा के अर अपणे लालच पूरे करो थे। जब तमनै न्यू ना सोची अक मैं थारी माँ लागूं सूं। इब बात सुण लो दोनों कान खोल के। इब रोशनी कैली नहीं है जो तम दोनों उसनै तंग करो। थारे तै उस तै दो रोटी दे जा तो ठीक, ना अपणी बेबे नै अपणे घर नै ले जांगा। ना मामा, गलती होगी, आगे ना करां। जै आगे ठीक अपणी माँ की सेवा करोगे, तो यो जमीन का टुकड़ा भी थारे हिस्से में आ सके है। हाँ मामा, इब हम माँ की खूब सेवा करांगे। आगे ठीक रहोगे ना, तो इसमें थारा ही भला है। जै आगे तै कोई शिकायत आगी ना, तो हम भूल जांगे तम कौन सो। चल बेटा। देवर, चाह पाणी तो पी जाओ। पी राखी है थारी चाह पाणी, फेर कदे पीवांगे। इब हमनै कोनी स्वाद आवे थारी चाह पाणी में। माँ, माँ, म्हारे तै गलती होगी, माफ कर दे माँ, तेरे पैर पड़ां हां। गलती होगी माँ। घणा लालच अच्छा कोनी होंदा। अर दो घोड़्यां पर सवार हो ना, वो आदमी पाट के मर जाया करे। हाँ माँ। अपणी भी इसनै कमाई में नीत राखे, तो सारी चीज हो जाए। चलो। ठीक सै माँ, आ जा। माँ, माफ कर दिए ना तन्नै? मन्नै तो माफ कर राखी।